चलिए मत नहीं रह का हो गई अरे तेरी ही करती का हो गई भूख लागल बा हो अब लेकर फिर भूख लागल हाय का लेल वाले रे का लेल बन डंडा लेल बनी एकरा के नीचे करे हो तो रे हां बोला हमरा खूब लागल बा खूब भूख ओ फिर मनस रे अरे भूख लागल बा त का करे के हमके काम तन के हंस गईनी हम अड़स गईनी तोरा से बियाह करके दैया तू तोरा तो ऐसनो नहीं के कहां ले चल बाबू देले बना का एकर के टाइम के लेके चला एक टांग ले सोची अरे अरे इका करते ले जाओ ना हमारा तो भाई चले अरे मैया अरे मैया ए खाना खियाओ तो नहीं को मैं काम करे के कह दे तो भारी भारी तो देखते ना हम गरीब बानी हमरा घर में एक तो चावल नहीं तो कैसे हम बना खिए हमार पेट भर तब ना हमार पेट अरसाव गोदानियन कर पेट फुला के हमार हम का सुना ज्यादा तू टेंशन मत ले चलो हां चलो हम कुछ ना कुछ जुगाड़ करते हैं का अभी उपाय बताओ का करबे उपाय तू बताओ का बताई ताले तो निकाल ना सच्ची हां तू खाली चलो तो तू ही बताओ तोर दुगो बोला बटले बा अरे अब तो फ्यूज काहे कोई चाहत रे तोर पेटवा अंधार हो जाए पूरा दुनिया तोरा खातिर तार पेटवा खातिर ना बेचब दुनु बौलवा सच्ची त का करी तार से शादी न भइल बा तार में बहुत हाथ में धइले बा ना चल बे बेचे चल चल अरे कहानो ना दे हलो सभी किया अब होइनी हम जोग भाग चलता भाग क्या चलता आधार वाला दूध उठ के पोल मैं खोल देता चुप रहला त झाला नाही मल छत पर आदमी देखत न ई बता बोला अपन काहे ना बेचले आ हम ना देब होने ओने कुकुर रखे देला केने चल भूख लागल बता रहा हां तो भूख लागल तो चल हिने हिने कहां के उधर सब कुछ चल हमरा के तू लिया के चल देखो तू खागो दुआरी ऊपर चल मांगा जी ना तो कुछ मिल जाई ये भी देला सामने कुछ चल कैसे दिमाग में तो कुछ नहीं के मिलत चल हमरा धमक ओरे ने हमक धमक हां तो चल तो बिना हेले हम नहीं चल तो चल अरे पीने रे फिर मोरले तोरा आनर क्रोध के तो हो जिंदगी झंड कर देला हमर भाई बाबू ए नाती आंख बोला फ्यूज केने वालो काश कि हम पागल हो जाती नाती हम तारा से परेशान बानी आग तो फ्यूज में खता हेसे का करतो दुआरी करे के भाई बतिया रहम नहीं है तब केहू देख ली तब सही बन जाए वैसे न कर तनी पहले ले देखी बस ओकर सचिनकी में बोला हम फोड़ देम चल पहले आ चल सुबह से सांझ हो गई हो अबे अरे अरे हम परेशान बा हे दुआरी बा का भाई हो देख हां आ नोट बन रही आँख खोल देख हमरा के कौन बा पतला भूख लागल बा और एक्टिंग में कुछ नहीं के ना मेरी ओइसे ने हमरो को बुझाता चल ए पाहुन बोला के बा हो अरे उ ना हो करम फूट गइल का बोलो आनहर ना हावे रे तू हां झूठ मत कानर बोनो बर हो बात लो के हो हम भाई जी के रो खोला हो भैया के बा हो अरे का बेटा त तुम्हारी खुल के गई बा हो हमरा से बतिया उ आनहर बा अच्छा अरे उ आनहर ना हो बचवा हां का कहते बोला मत ओकरा से बतिया वो ओकरा से का भाई हमार माथा खराब बाहर वाला हो ए भैया देखो हमरा के क्यों भीख नहीं के
जान जाना कि 4-5 दिन में हमको बिना खोले घूमत ये हमर मेहरारू है ये बल्ली हेरा ठीक बात काहे में मार तो हो अरे वाह ना जो के कहता हां अरे ना हो भैया यार झूठ के मान गई बा ना लगा हो ना हो भाई ऐसा कोनो बात नहीं कि झूठ बोलती पागल नहीं है एकरा कुछ बुझाला हम पागल भाई आनहर ना है झूठ बता ले पकड़ आनहर हो ना रुको हम चले क्या बात नहीं ए भैया सही है भुरका न तो खुद पता चल जाए आनहर ना हो आनहर ना हो हमरा के पागल कर दो तुमको बुझाता नहीं अरे अब ना मेरी भाग गई देख भागा अरे मार चले क्या बात नहीं मरता है वो तो भाग रे चल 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 ए हो नून ते मरचा लेके आ कुछ खा का दिले भाग गई बाबा झूठो के झूठ के अरे सब कोई झूठे बोलता का हो का सच में ना करे ऊ बमला हमार हो मजा आता ना तो का झूठ भाई बस आंटे दुनु हो धली ऊ गबीर घर के हो माय बाबू हमके ठोक देला एकरे घरे बेच देला ठोक चल सुनो ट्रैफिक चाहिए ना चाहिए चल घर में अब ना दिन तार टूटाई घर में माल स्माइल में घर स्माइल में घर में तो भीख मांगता रू हां कहो छी न रू आओ तो कतरी घर में चलो आग में जाके के दुआरी पे तो हम के परेशान हो गई किस्मत हमार भभरा गई ओने ना रे हां क्या करत आखर दुना के बलब लिया बहरी सब दुआरी पले घरे जाला तू घर में से होने जातो रे तो लौको था हमरा लोग नहीं थे बुलावा हम ना बोला तोर घर तू बोला हमार घर हई के बा के बा आ बात के बा अरे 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 कोहाली कहां क्या होता हो ए हो यार हम के बात सफाई बात हमरा के पहले मार के गाल लाल कर देलस ई का कहतल तू बताओ तो एक तो तार मौत दानर बटे एकरा के गमला चाउ दे दो ना बाप रे बाप भीख मांगे वाला हाथ गमले को डराम लेके चला जा भर जाई आगे आगे बिदा कर दे के बहनी दे दो ए बार भीख मांगा हो गई हमारे मुझे तो बेलाज में रह बड़ू कर सरू सुन है खड़ा कर हाथी चुकी भीख मांगे वाला गमला रहला हाथ ना पारात तो कम को है एकरा न तो हमरा के दिला बेचारा आधा बाटे न तो अनरक से लेके आओ त तारा से हम लेके आओ भीख में रह लेके आओ तनी का ना दब का ज्यादा ना दब तो चल गाइल हो का कुछ लिया रे हैं कुछ लियो अरे हम बस लो केने कुछ लियो लाए भैया ए हो बस दे दे गो ला देखा तू आंख से ना अनर बड़ा ए बहनी खोल काय गति आनर बड़ो देखे वो घरावली गोल आनन अब आनर दे घरावली गोल जा दो तो अरे घरावली गोल रे अब तू देखू हमरा के गोल घरावली देख के गोल जा सुनो ना ए बहनी का घरावली गोल अरे गाली करता होगा कहीं रे तो अक्षर सीधा आप देख हमरा के देख चाउ कितना मिलल बा सुनो ना घर वाली कोई ना हाँ। चलो चलो हम चलो ना ले बोलो चलो ए तो बोलो तू हाय ले हम आज मर जाए हम ना नहीं संगलो कहने वालो चलो तो ना भगला सफा है बाकी न सोना बुझा के लेके हे भगवान भिखियो मेरा नाम के दे देला ये दिमाग चाटवाई दे हम चल घर मुझे साजनों की घर जाना है मुझे साजनों की घर जाना है सबको कोतरा में ब्याह ना हुई देखो ब्याह हो गई ब्याह में हो गई नहीं अब तो साजन से की सुहागरात मनाए के कुल ढेर हमारा काम न बस सोचत मानी कैसे मनाए अरे आई सुहाग रात जो हिया चोर चोर कोरी चोर पोइया लिस लगी दे हिया में बोया ए बामोल लिस लगी दे हिया में बोया ए बामोल लइहा बंगलिया से दवैया तारा के कहला नाचे के होई जा हैं ना नाची विदाई के टाइम हो गइले तारा सब लड़की रोल से तो नाच तरू हैं
तनी मन रो गालो कि गांव घर हंसी ना कि पगली रोला से नाही काहे के रोई बियाह भइले तू सब कोई खुशी के ना बात बा विपत तू रो जाएगा तू जा जल्दी डोरी पर थप्पड़ से कम से कम जीव त बची रोज के 10 गो थप्पड़ खात रहनी हां कुने के ना आ बताओ कम की रो लबी दाई के टाइम होगा सबके दुआरे इंतजार करताटे आ मम्मी भौजी हैं भौजी भौजी आ भौजी ये कोला जान करतल हो तू काय होत रे हमारे तो विदाई में बानी बस देखावटी खाली रहो तन्ने तो आंख से आंसू आ जाने के गिरत खुशी में बानी हम कि तू भला जात कर ससुरा बोलाई ना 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 ससुरा जा खुशी खुशी दुल्हा के संग रही हो ठीक नु ए भाभी भैया बड़ा लेट कर तनी जा विदाई कर में ए भैया हो भैया अरे हम भैया नहीं तो सैया नहीं सैया ससुरा जाता नी अब देखो। सही से में जाता लू अब इतना रोइबू न तो हमारो करेजा फाटता आँख से फोर्सिंग इतना मारी की लोर चुए लागी मारो खुशी मारो तनी समझा बुझा के रख हम चलिए आवाम लिया के आओ अब तनी कौनो दिक्कत ना हो ठीक ना तनी समझा दी घर जाना है मुझे साजन के घर जाना है ठीक बा आई लिया के ना तो ना ना नाच के जा हमारे संगे ये पाऊं तारी अरे करिए रसगुल्ला रसदार राजा जी बाटे करिए सियाइल सलावार राजा जी बाटे करिए अब जा सियाइल तनी सलावार ना जल्दी तनी विदाई करा हाँ, हाँ, हां वो जो कथा सुने के बा ना मौसी अरे भौजी है ये विपत चुप रह ना रोए के का हो पानी बा वही से ना दुल्हा के गाड़ी दुआर पर ना पहुंचल आए ऐसे नहीं तो तारा गांव के रोड बा बताओ हां ई गड़िया इजली अइलही नहीं के हम कबे कनी के रोड पर लिया के खार करिए विदाई अब होई नकली बियाह नकली हाँ के कहता मौसी केवन मौसी घर रहलो है ना लंदन बड़ा करे रहे तोहर मौसी खत्म है क्या हां मौसी के बारे में बोल देबो एक शब्द मारे लागो माने अपना मरद के मारल जाला नकली न बनो की नकली बानी और छू के देखा था हम बोलत बटले बानी है कुल नकली है ई नकली ना रे तब करे ई भैया भैया ऐसा ही रहबू सैया अरे कौनो चीज के दुख ना होई तकलीफ ना होई जौन ना आज मौत निर्धार में बा मौत ए बेरा अरे कैसन मेहरारू बाड़ी रे केतना मेहरारू होली सके अपन मर्द के जिए खातिर पूजा करेली स एगो तू मेहरारू बाड़ू जा हम ना जानत रहनी के आज तार मौत हो जाई हो इस तरह बता दी अरे पागल हो गल क्या रे आय क्या कर देबो तू क्या कर देबो अरे बाबू रे बाबू कहबो तू पागल ओ हम जान गइली अब कि यही तारा के बीचे रहती सुता के हाथ गोर पेड़ पौधा में बांध के धाका लगाए वाला बानी चाहिए तारे मत उड़ा बुझा तक कौन 60 साल के बुढ़िया उड़ा ले दिया आ का कहली ह बांध के धक्का मरवाईबी आज हमरा में हो जाई ओही से रहो तरीका हां जा हमारा गांव के आदमी अरे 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 इतना ट्रैक्टर आता रे आ दे ट्रैक्टर आता चढ़ जाई मर जाई रे तो कौन है के निर्धार में वाला था तोर माई तो दूसर दामाद खोज ले आ हमार माई कहाँ लड़का खोजे जाई रे तोरो माई दूसर मारू खोज मेहरारू खोजी चलो फोनवा हमार ड्राइवरवा के फोन करे लो बिना में अरे केने गली रे अच्छा ठीक बा देखो तनी आज को टाइम मिली न हम आवा तनी आ अरे हम कहाँ कोई नहीं रोज टाइम
हे, बाद में कर देनी फोन बोल भाई कैसे तू चल जाओ उठ के हो और ये दादा रे दादा साहब ठीक है खड़ा मुझे साजन के घर जाना है मुझे बामल के घर जाना है तहरा के देखला के बाद हमार कोनो बात नहीं खेली कनत काहे हो ऐसे न ये हो चलो और सभी उठावे के बा और थरी उठा मर गइल बा बमला हमार कोई मंडप में भागल ना ना बमला मर गइल रे अच्छा बमला मोरी बता तू हई स्वाति बना लो का ता सिंगार को के थरी उठावे के बा चलो उठा दो चला हम ना उठाई तार मर के अर्थी तो बाबा चल ये हो हमारा लगा तो मर्द के वियोग में पागल हो गई बालू ना आहो वियोग में बानी हमारा के मत कुछ करिया हम चल जाते हम ही मोबाइले आए बाकी लसिया कहाँ ले जाई पते नहीं के चला तू चला लिया चला हम ना चाहिए दादा कोई तो हमें फंसवा दे पुलिस पुलिस हो तो कैसे ना हो ना हां कोने नहीं की कोले पुलिस करेगी कौन भी कोई ले पाखरी बोल तेरा पीछे चलो देखो इहो हमें से क्या बोलो सब बात अपन माई बाबू को अकेला ही लइका बानी जेल में चल जीव तो सरवा में जिंदगी पूरे जेल में कट जाएगा तू हमर का जान गइलो तू ना को तो मर सच्चाई मैं जान गइलो का देखो वो हमारा को दे वो झूठ सच क्यों नहीं फसल चाह भागो के लिए पिए से पेटवा फोड़ले रहती है करो जी के का करब रे दया ए मैया ये जाने कहां मेहरा रू भाग गई ए बमला बमला के छोड़ के भाग चलता हुआ रोतो बाड़ू जिंदा वाला का हो तो मर गई नी ताका पैर में बानर रही तो मुंह ना हो अरे साफ खत्म बाड़ू आज से हम जान गए कि हमारी जिंदगी नरक में बीती स्वर्ग में ना बीती इंतजारी में जइबा तू जइबा तोर के तई ने के जाए की साला चलते दुनिया संसार एक कइले बा एक कइले बाड़ू तो आय कि सरवा दू गो गांव के एक तू कह देबू ओ गांव में ले भाग के आगले सिवान में कई सुन हाथी के हां धरे लवा खुशी खुशी देखा काता ना बढ़िया से साला हमर बियाह शादी भइल ओहो तारा जैसन चलाक मेहरारू से आ तू ऐसा ही भगबू पड़ेबू कहीं जाके हमारा घर या भाग जीबू तब हम का करब मैं गाँव हमारा पर थूकी चटगाल लगता खड़े खड़ी सुत तरीका रे चले नहीं चले के बा चटले आई हो निटा हमें दूध गोबर है हमें दूध गोबर दूध के फोए तोरी के कोरी ये मेनू कोरी तना काह में लिखा है खाती खोखोरी के कोरी वो मेनू कोरी हम तो तू ही रहता हो बुची कितना सुबह आई हो इतना सुबह तो कोनो को पतो न कोनो बात नहीं के बंगला सुतले बा सासू माई सुतलो बा दिन दुपहर हमार काम का बना चाहिए गाँव के तो बा हो जाते दुआरी पे बैठब अब जे कोनो आसन तो बाल धरा दे आओ जो हम ना जो क्यों जानी ना इंतजार करो चोली में रख तो चलो बहरी तो हरा के लुकवा के ले चल आओ जे हम ना चल तो देख कोनो जागो नहीं की जा चलो बताओ मत दई ए भाजी भैया बान हां बारन लो बोलिया मत पनौती होवे करे तू न पनौती बाड़ू की हम बनी तो चरका दिल का हो अब हम कलर तनी चरका देनी हमने बता के बाकी ना हो हमने बता सजा में बाला आ जा सजा में कैसन सजा में पकड़ा का हम तार फूट गइल स्किन तो स्किन बनवाई का हमारे बना दो तो वीडियो हम लोग खुद में नहीं खीले हो मां केने बाड़ू हो हे बनी अरे बाइक चलता रुको गाना बताइए हमरा के गाना आय गाना बताइए हम गाना बताओ तनी तो के ना हां तुरंत चल
गाओ बता ऐसा ही मंदिर विधि हो तो ऐसन गाना तोके सुनाओ तै न हो। खूब ठीक लगी वायरल हो जाइबू हाँ हाँ बता अरे किसाया पय बहिन ले ना हो अरे साड़ी पय बहिन ले ल बलमुआ साया पली रात में हाँ बता बता अरे कि साड़ी पय बहिन ले ल बलमुआ साया पली अरे कि साया ए भौजी हमारा डर लगे लागल का हो कहीं तुम्हारा मिर्गी ना ले आवेला नहीं आवेला हमार एगो काम करो ओ हम गाती हम तू दून जानना चल जा तो रोब से कौन काम करते आई नहीं कौन काम करावे लगल हमें धोरी में हाय हाय। हाय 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 हमें धोरी में दूध देखोइबो रज जल्दी मोटोइबो हम मोटाई चाहतनी लो पकड़ो मोटाई तो अरे ओ मैं जुनी के रे हो गोदली की हो रसते में ये सुरुक पे एक मोर है मैं उते दिल छोड़ आया एक मोर है मैं उते दिल कौन आ रे पीछे लाटो ओ मैया क्या ए भगवान तार सास आ गई ए रख लो बाइक चला काल दे दिया था क्या करत रहली बा ए चाची कृष्णा बहन क्या करते हो मैं जरा बताओ तू साइड हट कबे के देखत नहीं गांव में आत रहले चिकारी पे आई अभी के कृष्णा बा ना अन्य पैसा देवे के पैसा हाँ। कैसा पैसा हो एक दिन के ले रहे हमरा तो बुझाता कि जान तर के हमार पतैया ना पागल हिया एही से तू चल आवेला ओइ हो दादा बाबू ये दादा ये काट लम दाते हमरे के जब देखो तो कहली अच्छा जाए तो सास ना हई अच्छा है मारा अच्छा है मत खा अच्छा है साड़ी पहनो चाहे नंगा ना चाहे हमरा चिंता नहीं के ये का कर दिया है ना हां जाके दुकान पर साड़ी पसंद कर ली सासू मान ले के आओ सबेरे ही पता नहीं कोई नहीं आई चाची तू नहीं खूना जानत सड़िया किनवाओ तड़ी पहन के नची हन अभी बिल बनैहन अरे रील बनैहन हो बिल रील का काला अरे रील कहे में बिल हट का हां नहीं जाओ गांव के लइका हो गल बरा से बे चाची तू का कहलू तू अब हमार घर की इज्जत ना रह दे हम बनाई हां है पहन ले लड़ू लगा के कपड़ा कोने में दुनिया बा चल घर से मोबाइल दे मोबाइल रे ले दिया ले घर मोबाइल बंद चल घर में या बलिया कुछ करार के लेके अपन मोबाइल मांगे चोर तो कोई तो सही हो से ना किया हां आ लेके चल हम लेके मोबाइल में काहे कहरा तरी ए नाती हरात लेके जा मिर्चा लगा बेटे तीत भले पूरा मिजाज नीचे से ऊपर सतना तीता काहे तो खाली तोरा मारना के लिए डॉक्टर की बिना खाए हां बोल बसरिया के दवाई चलता तीता आने खाए के अरे बड़का बसीर पे दोनों आंख में हमरा हो गई बे नाती तारो नारू के नाच देख के लाइक के गांव के संगे तू बात कही नहीं हम तो जानते रहे ना कि था सब पागले पत्तो खोज ले वाली ताकि आज पता चलता ना पागल के साथ तू पागल हो गई वाली का आंख में कबो बसीर होला हमार हो गइल बा कैसे हो गइल बा कैसे तोर मेहरार के क दिन माना कहनी हम मोबाइल में नत नाचू नत गाऊ केन कहां त डालत एगो कौन त बोलत है तू देख रे हम रबिया चोरवा संगे नाच तले मोबाइल लेके भाग ओ गइल बा। चोरवा संग जो और भव दिन में छूट गेल बा हां आई रहल नचावत रहे बतला गांव घर देख त का कही हां तू बता आ ऊपर कैसे मजाल भई कि हमरा मोबाइल ले गइल के कर ले गइल बा तोर में हरी के मोबाइल रबिया ले गइल चोरवा आज जाते ना मार दे सर के गोड़वा तो टूट जाता आई होई आ तू कहां रही अरे नतिया ओकरा के साड़ी खरीद देखा तू चौक पर गई रहनी है दी पर जौन जौन कहते ना तब तन ले आव एक दिन कही कि मुसो का दवाई लिए तो लिया दे खिया दे दुने लटक जाई अरे चली आव हम ये दिन लेके भी देखो तारी न बटे कहीं को पतो बियो करब शौक ना पूरा कर तो दुनिया जान पर शौक पूरा करब दीपक जब पागल मिल गई था बाइल ओहो कैसे बनावत रही रे ठुमुक तो या ठुमुक तो
काहे रो कहाँ पहले दीवार दिलू मांग लिया वो पर हाई हाथ दुनु बान बांध के रख हम तो कहो टूट जाए जान लिए भाई हो मोबाइल तो रखे ना मोबाइल मी अरे भाई इधर ले हो मार देना कि वो आज के बाद घर हो ना यार कहाँ दिल बाबू अरे कहीं हथा कर बंद कर दे भैया तार तबर मार के दे दुनु गाल लाओ करते का ए भैया तो माय चल तो चल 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 कहाँ चल घर में खोल लाओ खोल खोल हम जाने मैं कहाँ ले जाता तू एक मन का दिल में जाते जा अब जाते कुछ खाना जरा यार मोह गए तो दम से ना माई रहो चाहे बाबू रहो केहू के सामने दिन भर चोच में चोच लड़ा के सोचत रहा था इ नदिया जौन पागल से बियाह करस न कि वो पागल होकर बाद दिन भर सोचता था कि होठ में होठ पर सट्टा रहो धनिया के साथ अरे की गोदावा इलाहो गोदानावा सजनावा तो के याद करी हो ए बड़ा की माई ए चाची अरे भाई का बेचते रह अरे गोदाना गोदा थाई हो बड़ा की माई आ बात तारा लाज नहीं खिलाओ तारा बड़की माई जग बनी हो अच्छा चाची अरे भौजाई कह देबा त घट जाई का अच्छा भौजी हां कनी है गोदवाला का गोदबाजी गोदाना हो अब मने हाई उम्र में हम गोदना गोदवा के बाकी बनी कोनो अच्छा फिर से गोदवाला चांद गोदवाला सूरज गोदवाला तारा रुपया कमाए के चलते हम फिर से चांद तारा गोदवा के दर्द सही अच्छा इजा का की कर नया कन्या आई है तनी बताइबू हाई गलिया में है ना ए यार अभी कहाँ गोनी हो गली में को गो नया कोनी आइल बड़ सब बाप राम शीश बुढ़ाऊ के एगो कुकुर है एक दिन खेद ले हला से मई बुझाइल की काट लहै पीछवे से हम पतर की गलिया पकड़ के देबा तब ना त हम बड़ी भगोरा देखिए बच के रहेगा बड़ा पछवाड़ त नोचे में देर ना करेला उ अभी वो बकली है कि तोहारो एगो पतू है बाड़ी ओई हो दिमाग अरे हां ये बचवा देखो हम मोय गांव के पाटला हमरो कोनी भी 6 महीना हो गए पाना गोदने के ताकत आ हम गोदबे नहीं त गोदा ना आई मईयो तो हम भाग से न आइल बानी हो 100 रुपया लेबो देखा एगो बूटी के 60 रुपया ले बड़ी तू त पैसा कहत रहो 5 किलो चौरो ले ली हम कि नीमन से लगा के गोद दो कर नाम लिख दो अब देखा चाउ तो तारा खुशी के बात बा हमार गोदाल मर जाइबू जर जाइबू बाकी जाई ना हां त उहे गोदना का मतलब होला चला बचा गोद दो त चला चला चाची देखा अरे भौजी कनिया तनी फूल जैसन सुखवारी है तन धीरे ही धीरे गोदी अब देखा सुई हा तो धसबे ना करी मेहकी ले हां त तन धीरे धीरे धसई है बच्चा ठीक है आ गोदा पैसा हिसाब से लगा ला तनी हम दे दी अच्छा वही में 5 रुपया कम दिया भौजी हां चल अब ऐसे बैठा बोला के लेके ना हां बोलावा बोला हम तब तैयारी कर ला हां देख ए कनिया ए बेरा बुझाता बहनी बन जाई हां चल रे दिया सीधी हम सुई निकला सा बहिनी हां केला ढकेल बा हो हां केला ढकेल बा हां ए भौजी खा ले तो बच्चा खा ले तबे कुछ कर देवेले बिना खइले कर जान ना हसरी में देखो बड़ा एक लकड़ी के खा लेते दिन पर दिन कहा थे हैं ऐसा नहीं उठा कि कुछ कैसन बानर खानी लागत है यो ला ला हां थप्पड़ खाए के ले से तू कर उठ देखला हम तो देखबे ना करना अपना घर के बेटा कुछ है का हो एमा कुलो जा रहा का करबो हो ए भौजी कनिया तू कहत रहलो हमर बामला हमसे प्यार नहीं करत एमा बामला के नाम लिखवा ले पा प्यार करे लगी तोहरा से खूब ओढ़नी पर लिखवा देला हो पागल सफर मार एहो ओढ़नी पर लिखवा लो नहीं जान तू अपने ओढ़निया पो सुना ना का? ओड़ा नहीं तो फाट फूट जाई हाथ गोड़ ना ना फाटी फूटी ना बुआई फाट जाला तो में हमरा हो
बुआई फाड़ देखो चचरा आयो ए नहीं फट लग तो हाथ में फट ले भाई देखो दे वाला ए बचवा देखो पतर के सुई लगाई है टूब टूब करना एकदम चुनमुनिया लगा दे चाची लिख दे ए हो गीत गा के हाँ गीत गा के गीत गाओ ए बचवा बांध दो हेमाकुल कलर हैं कौन कौन कलर लगा दे ना देखे लू दिल बना के रे बिल के कौन पसंद लगा रे कौन देखा? लगा तो एगो होय एगो हाय एगो हाय एगो हाय फिर एगो हाय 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 कुल हो मैं कुल बोल ए भी पतो माने एगो भतार के नाम लिखो में 50 रंग के रंग में लगी का रे खाना को दे रे आई हो दादा ई का कहलू मैं तरंगवा फेटा जैता हम का ये कर पापति का दा गोबर नहीं हाथ दा सुंघो से लिख ये रे सुई दे का हो चढ़ी ना सुइया हो सुई दे डॉक्टर आयो पापा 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 प्यार बड़ी प्यार के बाबा कौन? से वो दिल्ली में बनोई दिल्ली में आ जाई भाग जा चल हे तक के पर हो ए हमें एक बार ना गोदाला हो चाची गजबे के मेहरारू हम बाबू तो से प्यार ना करम तो ता कम काहे अरे के गोदाला ओही मोया चुप चुप अभी तू ये को नाम लिखा नाम कृष्णा अब पहले फूलवा बना लियो ए बचिया इस साली का धैले रहिया चाची तो अरे हाथी को बता हाथ करी फुला के देखा ना ए बहनी हम ना गोदा तू गोदे है गुड हमला गुड वो टेर सका दे हम तक भी करो तन की सांस बानो पापा मम्मी हो गई अरे मैं जल्दी करो हो जल्दी हो आई हो पापा मम्मी हो अबे हिला दे आई हो दरिया दे दे हमार कैसे बदला ले गुलगु दागो पापा हो मम्मी हिंगट को नाम क्रमांक में लिख देलस क्रमांक का लिख देलू ई का हरी तो नाम का रहे गाय भैंस कौन लिख देलू और का हो हटाओ ना हमर बहनी बनाओ चाची आप कौन सी का बहाने बना यार इसको तो छोड़ने वाला हाथ पर तो मैंने ओकर गोदाई के ना दस रुपए के पैसा हमें गांव में केहू ना दे रहा तो पूरा करा लो हम ना करे ना दे को तब ना को दे बहनी खराब करता जा ई भी पता प्यार का घंटा करिए बता टांग तो नहीं तार भातार छेड़े लगो हक दी त निके बाटे हक दी त निक बा हो तू कोनो के लेके भाग जाओ छे तारो तार मत लेके भाग जाओ भाग जाने के हो तोर भाई के बड़ा से मौका बड़ा मत ए रोला हो दाने के दुकान ए बूढ़ी तू बुढ़ाई में भाग जा कोनो के लेके तार मत तू सारा के लेके भाग जा ओ बूढ़ी आवा आयो मैया रे बिखिया ए पिपतो तू तो उतर हूं ना तो लोग मार के गोद कर भागा देल हो हैं अरे बेहोश हो जाए अरे भी कोई लेके चल नहीं जाता उतर वाला है तो जैसे ही पिक शॉट पे कर लेता था कि बेचारा वो उतार के ना उतारे पर वो हाल पहले बैठो चलो नहीं आवत हो अरे बूढ़ जाए बुझा हो दैया आयो अरे हे नहीं आके प्यार मोहब्बत करो सरे ओनी जाके बाजत है ए सखी है रे तो निके सखी नहीं सरे आए हे नहीं ई हमरे के तम फुसला के रग देले बालू से तो लगा हक दा मुद्दा पात दे ये छेड़ दा और है कोई से बाजत सड़ा अरे छेड़ दा ठीक है जा बाजा
गिनतियो तो भुला गइल बानी। एका दुगो मर जे तो जहने में कूद के त ठीके रहित। बाकी हम देखब त हमर सामने मुई बुझे त हमर दुख न होई हो। कहे के तक सब कहाँ हो? कहाँ हो? कहाँ रे? कहाँ भागत रहो? सिनरो एने ओने मैं उधियात रह दली जा। अब तारे हाथू बाकी रहे देखल। जाए न ताए छेड़ देता ऐसा। सरकार माना कइले बा कि रोड पर हागे के नहीं के। आय हो मैया, आय हो सिनरो। बच ओ मैया, अरे तो विधानसभा ना हो। गोर लागत है तो लोग के नात लड़ा जा। आतरी सुखा गई बोलत फाइट करिया ठटा खाली पर एक करी माना। अरे तोर माई के करिया ठा बियाह में तोर माई गुरुल जामुन खा ले रहे हो। करिया हो गइला। अरे चलते मोए भड़कत ऐसन मोली में ये गोलाई के बस सबनी के संभार ले बा। एगो हमार मरद बा, हमरे के नतिए तनको ना संभारेला। लारो अभी तक ले खाना ना ले आइली। हमर पेट में गोदरी सुखा गई। भूखाइल पहुंचा हो जा तोरे मछरी मार के हमरो के ले आवाज बड़ी धंधा मंदा हो गइल बा। कहे के तसाब भैया के हुआ बोल गाला ए चाची, बोल कहाई वाला के ए बड़की भाई, गीत में बाल हल ललू हो कौनी हो कि दादा हो गतिया हो न देखो अब खसियावा बेचाऊ बा। आंख बंद कर। हो गति तो तू देखबा हो करमाए चीज हो। अरे आदमी के ना देखल जाला हो। ऊ आदमी ना है सो बकरी ना है सर। ए हो बड़ी परेशान बड़ी बक्सर में फंस के कितना बखान करी बिहार लगा बस के। बक्सर में फंस गइलू काहे? ही पिजार के बोथो रोनी हेयर स्टाइल कोस के मुंह में हुली आइले रहे पान थूक देला जबरदस्त के। ओए बा हंसू हंस रे हंस पे रे हंस पे तो मैं के हंस तो अबे लाल पीर हरियर बना दे मैं तार थो बरा। आय हो हमार बकरिया, आय हो हमार बकरिया। अरे का हो गइलो? ए ना जा छोड़ के हमरा के होने कहां जाता लोने डुबाऊ बा डूब जाइबू होने चल भागत से कोनो के पटाई देबी। ये की करे बेचाऊ भाई खसियावा मोय बचाओ मोय हां बाकी पिकअप ना बोलावे के पड़ी हो। आई करिया का बानो हां एकरा के मत ले जाई हो। मालिक के आंख मारे ला ले जाई त फिर 2 दिन में दोगुना कर दी। बकरी नहीं हो बकरा के रखो तबे मोय दे राइल बाइसो ना। हां कौनी है बकरी ना तो कहन सुन ले सन त तार माई के एक कर दिया सन जान जा। बाकी तार बात विचार से हमके लागत आ कि तू पागल हो। ओए अरे ना हो अरे का देम दाते रे देख दांत कौन से धोवे नी। हां हो बुझाता कि दाता पर ले बे त ले जो मॉर्निंग के करी का केने गोरे एकरा के छोड़ के देख सुंघा ता दे माई की सुंघा तो अरे ई लाइन मारे सुंघा हो। में बा मॉर्निंग के ओनी के सूंघे चाटे के त कमावे बा ना हो। हमरा देखो भूख लागबा मॉर्निंग के ले जा हम 10 रुपया में मोय 10 रुपया ना 20 रुपया। अच्छा 20,000 कहतलू ना। 20,000 रुपया हमके ठग देबो। 20 रुपया गांधी लगा करिया कलर के धंधा बुझाता ईमानदार भाव पट जाई। हां कनी हम कुल क गो बैठ ए ले सुन बाबू। सब कोनी के मुंह पर पैसा के बात ना जाके कह दिया ससुई से हमरा है बकरिया ना दियो सब माई करेल से ओकरा के माई हमरा के कुछ ना करेल सब हमरा सुन लेल पैसा ए सब रुक जा हो लंगोटा में से पैसा निकालता नहीं। आ का देखता रू हो गहुआ वाला तो निकाल दिया गाँव वाला ये कर मतलब वो नीचे जाओ सहानी के बारे में बात नहीं के हो तो अपी का पता जेबू जाओ तोरा घूमे टूर पा दा हो ये तो गाँव वाला कमल के फूल बा हो को वाला हो ई कौन हो 2 रुपया मैं ले जा मैं ले जाई ना। ले जा एक तू ढेर पढ़ल लिखल बाड़ू हो। हम बीबीएम पढ़ल नहीं है बच्चा हम 4 गो यार रखले रही तू हो हम
शादी से पहले बियाह हो गइल जान जा। बियाह भइल कोनी के श्राद्ध हो गेल मर गेल है सब। शादी से पहले हमार बियाह हो गइल तुरंत। अब मर गेल है सब तोरा से प्यार करके। फांसी लगा लो साथ में तोर पता हम सोचे नहीं कहिए मुँह के जाई ओनी भी भेंट कर केहू मर जाई हो पागल सन की से बियाह जा कर। जल्दी जा जल्दी। ए बचिया चार गो ले चल। तू इधर हो बच्चा तारा के जुगाड़ माल पानी हम लगा देम धान मरे के ले जाएगो के छोड़ के। सास में आज खुशी होई हन कब लेके जाइबा हो लेके जाता नहीं चार गो। देखो हम जा से चल जाते चुप चल ठीक बा। हाँ। हमरा के देखे से त डोरी आइला जैसे मली ना हमरा से पटल होई से हाँ, जा, रोज जा। हम आयो नीचे वाला चल रहो ओकरा के लेके चल। ओने गुड हमके ही रास्ता से निकल ले चले चल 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 चल। बोला कि पागल पतो हुए तो कुछ ना करी दिन भर बेचारी बकरी चरावत है ना घर के काम ना करी तो जा तनी ओकरा के खाए खातिर भेज देम सबेरे ही गैल बे बकरी चरावे केने बिया लोकते नहीं खे लेके आने तो खिसिया जाले खाना ना आ घरा जाले ना तो खा ले बढ़िया से। अरे एक लाची दू लाची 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 पेट में हो रही पूरी हमर नत गिरो हो दैया। कहां से करे पैसा मेरे मिलल बाटे। ए हे गले मिला गले मिला। अरे अरे चाकू मुआ दे दे काहे खाती गले में। ईद मुबारक हो। ईद मुबारक। अरे आज ईद ना हरे दादी कहिया ईद बीत गई। ईद ले बेसी में बानी। अच्छा ठीक आज सब ढेर काम कोदल बानी भारी काम कदम मनी के लभर से अलग क देनी आज के करा के लभर से अलग करियावा के। हां करिया के मनी के बेच देनी हो आज है कीचावा पीछा बा। हां के करा के बेच दे रे दादी। हरी लुंगी में आए रहे बेच दे बानी। चिका आई रहल है ने। हां कितना पैसा में तू बेचली तो बेचे ना आई काहे कदी बेचली हो। काहे ना बेचे कौन काम हम ना करे पढ़ो लिखो रही बानी। ओए भाई अपना बेचली हो। ढेर पैसा देखबो तो तू खुश हो जेबू। तो हमके ना देबेलू महंगा पैसा ओको से बेसी महंगा में बा। तू तो देबेलू तो नोट में रहला ई तो एकदम छोट में बा भारी बा। हां ए सोना कहलू है कहलू महंगा के हो हालू बा महंगा के एतियो गो बा महंगा के बेचाई। अच्छा दे पैसा दे रास्ता में बड़ी न छीने से दे गालो और दे ई हे बा का तू थैले ना हम जानत रहे पहले तहरा के देम तल गो लागम ऐसे ऐसे को के आ तब हम अपने मिठाई के ले है माई सामत है 2 रुपया में मर को बकरी में चली अरे। दस मन हो आयो भी बकरी 2 में को बकरी में चली अरे। पूरा लेके चल गइल बा। हैं 2 रुपया में पूरा बकरी। घर में जगह हो गई हमार सुते के मिलत रहे हो हम परेशान रह गो। ये माई तोरे को बकरी चरावे आई बाबू होटल पगले हमें तो पैसा में चलाइया राणो लगा लियो 2 रुपया चॉकलेट ना मिली यादगार में रही बेच देले बानी बकरी एकरा के फेम रे को आ टांग के पूजा करम रोज राण केने गले बकरा उनके मर लेके कप में लेके कोई ना दिया कावन मुंह फुकाना 2 रुपया दे के कप में पिम पिम कप को पिपी कर कप में पिकअप में हो जाना हमार सिखे फिर हम अब तो हमार भूख पता गइल मोलस तो भूखे ना ओरा गइल। अब जाती बोत के करे के देखम आ खाई पेट भर जाई। अरे हमें करिया बाबा करावा तू ही यही में न बाला हो।